ओ मेरी कल्लो। तो जा रही है, घर चल, घर चल। चलो, अब नहीं जाने कहाँ चले गए जी, आ जाते तो फिर हुआ उसे तना मायके आए की, बोल देना हमसे नहीं गए। काहे सुनियो? हाँ, आई तो तेरा हाथ धो रहा है। अबे ला भाई, धो भाई हाथ। हाँ, आए, आए। हो गई कज्जा? हो नहीं आई हो काई? कितनी टाइम की? कनक टाइम हो गई। चला तो फिर चलिए। माँ के यहाँ हुलहुलानी आती जब देखो जा। अब काहे नहीं तो? चलो। अरे, तो ये लाइट घाई झटका मार की आदत जे है कि ना जे है? अब बा मोरी आदत तो आए। अरे तो कम से कम मायके जा रहा होता तो ना, ऐसो जो का है। अब तो जब हल्के ही से तो रहे ना। तो सुधार लो हल्के से, ऐसो बड़े में सुधार लो। बा कैसे सुधरत? मुँह में ऐसी आदत पाए जा तू है भाई। पकड़ो ना बैग, ऐसा ही लगे यार, झटका पे झटका दे अभी। जब पाँव पे झटका मार, जब तो मार ना। मैं मान नहीं आता, वो मान नहीं आता। पता काहे गाय कूटा तो वही तुम्हें तो मार है, मैं मार। चलो। मैंने दो ही बगल पाँव डाल के बैठ जा। हाँ, हाँ, शर्म है। झटका मारे में नहीं शर्म आती, मैं शर्म आई। अब बात तो बचपन की आदत है। दूजा खा हुआ करूँ कि घर तो नहीं लो वाले आए। बिल्कुल परोसन को आ जाओ। शर्म बारात में कमे आवा है तो का। जी को बैठी हो, बोला तो लो नहीं है। चाची नहीं बैठी, बता। कैसी चाची? यहाँ बोलती लो नहीं है। काचू मैंने कज्जो बेला छोड़ लगा तुम्हारे घर की। बिल्कुल, का पता तुम छोड़ गए हो। आओ। वाह, देख तो ये कितनी अच्छी कॉमेडी है, हैं? ससुराल की। तो कही, घर में तो कोई दिखाता ही नहीं है। तो मैं कहाँ को दिखाती? ले, तनक ते देख ले जी अपनी उल्लू की आँखन से कहाँ तो दिखा। तो तेरा तो मोए भैया, ये तो एक हुई है। अपन टेल लेती अपनी भज्जा, हाँ। मुकेश! मुते तो, ओए, मुते तो नहीं ना। मुकेश है ना? अच्छा, मुकेश आ, ओए, एक को? हरेन! ओए, बुलाऊं लगो। अरे मुकेश! ओए। ओ, दीदी आ गई। भैया दीदी नहीं है। भैया, ये ते हाँ। आओ। ओ, देख तो अब जो कोठा जावे, ऐसो कह के बुलाओ तू। बिल्कुल, तुम्हारी काका ने। ओ, तेने देखो नहीं है कैसो कहे, ऐसो। हाँ, ये ऐसो, चलो। ले वही साहब, कैसो कहते हैं, मुँह तो बता, अगर देख कछु उपद्रव दे ना, तो फिर हाथ गोड़े काट के। आ जाता है। नहीं से गजार पचार हो जाए। अरे तो उनकी ऐसा है देख के मुँह तो ला भज जावे ऐसे। तुम्हारी तो सोच है ऐसी। सोच है मुँह ऐसी। भैया बिल्लू, कोठाई जाना है। हाँ। पूरा खुद पानी जी जा, पी लो, पूरा खो। अरे पानी तो मुँह बिसाई गाड़े पीबो। काहे? एक काय बे लगो ऐसा, एक काय बे लगी ऐसा, जो है चल का है तुमन को, जो तो बता। बचपन की आदत नहीं है काय? अपनी। आओ। ऐसे ही आदमी कह रही थी, चप्पलन पे बैठ जा। चप्पलन पे बैठ जाओ। ओए, जीजा, पूरा खूब पानी पी जाओ ते। अरे भैया, मैं तो पानी पी गया आउत। तो देखो तो, एक कत के पानी पी गया अपने हाथ ने। का बिन्नू तो पे हाल चाल सब रे? सब ठीक है। ठीक है? हाँ। हाँ। कैसी हो गई ना? करिया करिया सी कटाई ज्यादा कर रही का? अब कटाई तो ऐसी है। हाँ। कि कर नहीं आऊ। अच्छा। हाँ। और बना याद सी आउती, मैंने की खोल देना से नहीं गई, भज्जा हन लो। हाँ। तो वो आओ। चल ठीक है तो। ससुर जीजा बैठो नहीं आओ पानी पी के, कैसो जीजा है वो? तो ये सही है। हैं? हाँ। तो मैं खिलाओ नहीं का ढंग से। खाते तो है नहीं आओ। अरे कै दिन को आए भरे रखे ते पानी। हैं? कौन लुगाई है जीजा? ससुर की लुगाई नहीं है, का के लारे इत्तो बड़ो जो सही लारे? हाँ, तो एक दिन भर ले, 4-5 दिन के लाना पैसा। 4-5 दिन को? हाँ। अरे बाप रे। कई एक दिन आए तो भाई, तो बेन तो भाई, तो दो ही क्या वो पानी? अब्बा तो भाई कमेली बिटिया है। हैं, कमेली बिटिया, ना बैठ जाता ना, मुँह तो बैठ जान दे। का रे जीजा, कौन डब्बा को पानी पियात है? उन रखो तो सफेद सफेद। ससुर की कुत्ता की पियत को आ। कुत्ता को? How. देख ले, ते देख, आओ तनी देख, मुँह ते बेइज्जती करवान लगी। अब काय की बेइज्जती? ऐसी बेइज्जती कि उन्हें कुत्तन को पानी पिवा ला मुँह। तुम्हारी खुद गलती, ये पूछ रही थी कि मैं कौन डब्बा को पियो। और का? और का? पगला है वो। हाँ। तो चल ठीक है, जो बाद में कर ली, तू है न गंगा? बैठ जा भागे, पहले फिर बताओ। वो तो है साजो से है, तुम उनसे तो सही है कम से कम। कौन हरकतें तो नहीं है? हाँ, वो तो ठीक है, चलो जा। तू कहाँ है न गंगा? मैं जात बुला अभी। चल भागे, बैठ जा। आओ, बुला लिया, बुला लिया। ये बैठ जा। जा तो मैं। हाँ। अब मैं काट के कहा भंजन किया गया, मैं आनंद में 1 मिनट चौन पूरी रंग दे। ऐसा वक्त जो भूल का गई, कह दी झटका मार जाए के तई। गलत है, टाइम टाइम से। टाइम टाइम से। जौन झटकन की काज वे तो मारत नहीं है, जे बिना मतलब की को जाने कहाँ मारत है। वे तो तुम घालत रहत, मुंगरिया से। मुंगरिया से। अरे नारा डरा डरा डारी, जल्दी खा ले री लारी। खा ले जल्दी। आज तो सो भी 2 लीटर। अरे हरन। तो मैं। काहे? काय कर रहा हो? ये गज्जा चाय बे धर रहा हो। बा आ गई। को आ गई? जिज्जी। जिज्जी? आओ। कौन है? बाहर नहीं बैठी। अरे, अकेले ही आई क्या? ओ, ससुर जीजा, अरे। आवा घर ले तो जीजा में जूता। काहे? काहे? का होगा? भग, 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 बैठ जा। पानी आनी पिवा दा हुआ। आओ, पी लो ना, कुत्ता को तो पानी पियो ने। काहे भग जाए? हाँ। तेरा कुत्ता को पिवा दा। आओ। मैं तो धया तू पिला गज्जा का मुंह ते। तू पिवा दे ना, तू कभू लवानो ले आ उठे। अच्छा। वो का, वो जो तू अबे लो, ठंड लगे। ओ का, मैं अबे पहले से तो उठो तो। किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, सबके आ गए हो। किसी का दर्द। सबके आ गए। राम राम पहुंचे। राम राम। राम राम। अरे भैया, राम राम। जो आ कई। राम राम। अरे राम राम, राम राम। अरे राम राम। अरे राम राम। हे, मैं तो ऐसे ही कह रहा हूँ। मोई तो सुन ले। राम राम बिन्नू। राम राम। तो तुम कब की आ गई? अब भैया, भाई, आए। कैसे आई? गाड़ी। आय हाय, गाड़ी से। ससुर की ये आवाई गाड़ी से। जो तुमने दई दी, ओई। हाँ, मना तो उनके बाप ने कहाँ देखी गाड़ी? ओई तो मैंने काया हरन ने? हाँ। जो तुम्हें तो सास कब से ऐसो लग गओ? तो सास नहीं रे। हैं? जब काम है, का कहे? नंता मुँह तो ई को है, तो तू पतो के ई को है, ऐसो कहबे की आदत। ई बड़े भज्जा की है, ऐसी कहबे की आदत। और जो तुम्हें कब से ऐसी कहबे की आदत बन गई? सास के ऊपर बैठ जा। ये बैठ के ले गई है देख। सास के ऊपर बैठ जा, सास आदत मादत नहीं बन गई है, हम जैसे देख तो भज्जा। हैं। सबके सामने गारियाँ दे। अरे तुम्हारे तक की तो हमें कल ही पतो है। समझा भज्जा, तेरे गज्जा अज्जा लगाया। आओ, मैं तो जात हूँ। आओ। यह लगा जतना यह लगाया आज। मतलब इसे गज्जा लगवा ले आज जे। तू वाली, हम आए का ते जीजा। तो फिर हमने उतारो पे। हाँ, ले उतार ले, ले उतार ले। फिर पे आवा तो जो ऐसी जमे ने कही है, या तू जब ध्यान लगा। मार यार, तू धमकी न दे जो। नहीं तो हम डाल ले भी। मार भी। अब तो हम आ गए यार। ठीक है ना? आदमी, आदमी, कौन पत्ता कैसो कुआ ना समझे ना, खचोर के मार भी, मार के मैं आ गई, जैसे तुम अपनी आप स्मार्ट समझने लगी का? तू का कर ले ते? ये तो इसे बांध भी दो ही पाँव। तेरे बाप साथ। तो ये बाप साथ रे। अरे, ते लो नहीं डरा था। कहाँ डरा ने? लोग आज जमाई। कर लोग आज जते ही की। ओ, हाँ, तू ही, तू ही। वही नहीं। हैं? अच्छा, जब उतना भाव पैंतीस लगा के बन गई थी। हाँ, अभी सात राउंड लगी थे। हाँ, हाँ। वो गुड्डा गुड्डी को नहीं भातु ब्याह, हमनी को भातु। मोई जान तो ससुर मोटरसाइकिल को भातु। अच्छा, मोटरसाइकिल को भातु है, मोटरसाइकिल तो तोए बाप ने मुँह दहेज में आई। हमारा अब ज्यादा भैंस लगा तो हमने उठा के पटक दा। ऐसो चल, वहाँ चल के घूम भी है। हाँ। कौन से कहाँ आ गए थे? तू और सुन ले, रात के चल ले अपने खाए तो लोग नहीं है, नंतर मुई भी आ अरे, बिल्कुल मैं काट के। चल। मैं तो जात हूँ एक महीना के पहले। ले, लो बाजा। ते झटका से न मार, तो हमारी संगे बेइज्जती हुई। अरे सास के काज जात के मैं नहीं मार। अरे लगो तो है ऐसी जा। अरे अब स्टाइल है, स्टाइल। ऐसी क्या स्टाइल है, नहीं? हाँ। मुद्दा तुम्हारी स्टाइल से हमने। हाँ, ये चूल्हा बरना बना दे, मूतबे की ना काटा तो मारे भी, ऐसो कर ले। बाप राजन ने खोले है। हाँ, हाँ। हाँ, गेट का नहीं लगा? लगा ले, गेट लगा दे, सब लगा ले। आजा चल बैठ गाड़ी पे। हाँ, हमें चलाऊं ने। तो बनत नहीं है, देखो पटक दो दहेज की कहा गाड़ी। अरे सो हमई ने तो दई ती। अरे सो तुम मिटा रहा हो या है नहीं? अरे सास के मुँह चलाऊं ने, भाग। रुक, रुक, चल भाई रोड पे चल, रोड पे। रोड पे चलवा दे। और ना दई ना, हाँ। तो हम तो तुम्हारी गाड़ी चोरा अभी तुम्हें। ऐसे ही बैठने। हैं? जा, बैठ जान दे हमको। अरे हाँ। ऐसो आई बैठने तो। हम तो ऐसे ही बैठ हैं। ऐसो। आओ, पटक भन्ना दज्जे। नहीं, डाल के क्या? 8 साल में रात 15। कौन है? वो सास के, जब तो पे चलाऊ नहीं बनत तो काहे चलाई तेने गाड़ी? मुँह पे तो बनत है, तू पे नहीं बैठत बनत तो। सास की मैं काट जात के ते मोए दे चलावे मोए। सास की ने पटक लाओ, बस सावा जो के आफत है। उठो आया। आगे पाऊ गट्टी पे। ले। माई कराइए रे। ये पकाइए रे। अच्छा, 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 अच्छा। अब रुक जा, अब दे मैं चलाऊं। ते ना देख चला, ते पटक ले। ते ये तो पटक देता है जगह पे, वो जगह पटक देता है। वही बात माना यार, देख के चला यार। अरे हमें चलाओ नहीं तो हमें ही जाने ले, हम तो जी जान ना जी जान। माँ कहाँ ले अकेले? जाए, हम तो बैठा ही ले। सास के जब चलाओ नहीं बना। अरे हमें तुम्हारी बहन की काटने पाओ, देख लग जी। ओह नो! काटने, हम इतने से नहीं चलाओ। जो तो हरेंदा है। काहे, काहे? जो की हलवा ले आओ। अरे, जो तो बता। ई की जे हरकत है, तुम पूरा गाँव है नहीं का पूरा देख सकते? ए, बेटन के महाराजा पंडित आई का? जो, ऐसो कहाँ से जो लागू का है? उनकी आदत है सास के। कैसे है जी? ठोस से है, कहाँ जा गई? तुम्हारे गाँव में एक आध है कि नहीं है साजो? अरे हाँ, पूरा गाँव साजो साजो है। है, गाँव साजो। ऐसो है को साजो पूरा गाँव है। नहीं, नहीं है, पगला रे, ते तुम बाथरूम का आया, जल्दी आओ फिर। वो हम नहीं आए तुम्हारे, ऐसी, ऐसो अरे अब आदत। बाथरूम करना। अरे तो है नहीं करने, गरीब लगेगा। अरे यार, महात्मा हो यार, पूरे खा दे। तुम तो जाओ, बाथरूम का आया। पगला है उतना। वाह। ऐसा को उन्हें पटकना तुम जी जाने थे। Come on, baby, this is extreme. मैं यहाँ तो कहता दुनिया को बैठ तो बैठ। अरे, अरे, हम ते यार। ओ, कट्टू को दिखा अरे, तो। मोरा अपनी बिजार वाली गर्लफ्रेंड दिखा गई, हाँ, गोरी गोरी। ससुर पगला है ते। उन्हें मुँह पटक दो, तू तो जीजा ने सास की ने। ए? ओ का? अरे, जीजा तुम्हारे सही तो है। अंदर आ सो। मैं कट जात के मैं चलाओ गाड़ी, मैं चलाओ। हैं? फिर भी रुका, तू मैं चलाओ, मैं। तुम अकेले आओ के काजल संगे आई? हाँ, आई है बिन्नू, आई संगे। अच्छा। हाँ, दो ही जने हैं, सास को बहुत दिनन में तो लवा ले आ। ठीक है, तो फिर चलो। चल रहे हैं भैया, आ जाओ। अच्छा, इतना टाइम काहे लगा? इसका किलियां लगी कहूँ? का पता ससुर की ने गली में कहीं के नहीं, कहीं नाम आ की पेशाब है, तो ले आप। अरे, अरे, पता नहीं है। किलियां ते छुटा दे। चले जा, चले जा ना तो। बवासीर है। चलो, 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 चलो। अब हम चलाबी। अरे, तुम पे बनत नहीं है यार। अरे, बन जा, तुम तो बता, कह दो बन जा, कह दो बन जा। बन जात। देख लो, हम वो तो चलाओ दो दो टांग पे, का है? बन देख, पहले मोई सुन ले। हाँ। वो तो आज शाम की देख घाया जाने। काहे? काहे? ये हरकत है, मुँह पे तो चलो, मैं ही ऐसे कह लगूँ, कहूँ ऐसो कह लगूँ। अरे, ते तो सब पहुँचा दे भी हम तो। मैं तो देख, मेरे को पूरी लोगों ने, हाँ, मोड़वा, तुम तो मोड़वा। अरे, मुँह लगा दे, कि सब मोड़वा। अरे यार, तुम का टेंशन ले रहे? वो का है कि हे बेटे, हम ये अंधियारे में चलने की आदत होती है ना, वैसे ही हमारी दिन में क्या आदत है। बैठो, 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 बीच में बैठो, अरे हम बीच में बैठो। बैठो। हाँ, वो नहीं बैठना, वहाँ मुँह देखना ही नहीं है। वो साफ कोई तो है, तो नौकर रहो। ना गए तो पछुआ रहे। ए, उतारे, छोड़ रे। ए, तो जा। छोड़। अरे, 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 अरे। ये ताने पल्ले रहा है। आजा। भाई नहीं जाने। भाई नहीं जाने। और वो तो लगत है। हाँ। कि बस 3 महीना की मेहनत पूरी खा जाने। हम तो कट चलू जाए तो ऊपर। कैसो बैठ गया जैसे 9 महीना को पेट में हो। उठ जा, जल्दी उठ, जल्दी। का कर? तेरे पेट में सगरा मार। अरे क्यों रे? खा लेने दो जल्दी, भज्जा आ जाता। समोसा को आ तू हलिया? हैं? जा तुम मुंह पे गिला लो। ना, बैठ जा, हाँ। ससुर के, हमारा घर में बैठ। अच्छा, सीधे बैठे का? ठीक है, इतना बड़ा तो इज्जत का है। नहीं करने। ले भैया। अरे, वो भूख नहीं लगी। हाँ, ले। आदत है, सो करेगी। ते चकाचौंध हो जात का। अरे, मैं भूख लगाई थी। This is sex time, you ready? Come on. पापड़ की इलाज का नहीं का हो तो जो अपनो का वाली। जो तो देख पूरे लोग यहाँ चाहे तजमा बैठो। देखते तो कैसी साफ घर, अजीब काढ़ते ऐसी। ज्यादा ना करो कहीं तो हमारे घर की देख देख के कह दे रहा था। ऐसी ओ भाई मो जन्ने नोन्या तो देख तो पहले तो इनकी हरकतें। हैं? साफ भाई मैं भर रहा भगवान सा। का हुआ? अरे मैं पूछे ले, मैं पूछे ले। अरे यार, मोई जिज्जी, ते का पूछे ले? सो तनक देख ला, मैं अपनी जिज्जी बना लो। का, तुम का हो? अरे उनसे तो बचे कम से कम जो उनमें चिपकत है। अरे, दवाई करवा देना अब हमारी। अच्छा, मैं करवा दो, हैं? तो ते करवा दे। मैं कहाँ करवा दो? तुम मुझे संगे रहा नहीं क्या अपने बाप जबलपुर हो तो दिखवागा, मैं उतनी दूर झांसी, ग्वालियर, सतना, जिते तू दिखवाने, उते दिखवा। ससुर के कितना आदत खराब है, जो तुम दिखवा तो दो। हाँ, देख तो अपनी तो देख जैसे बस साजी हुए। अरे यार, हमारी तो साजी नहीं है, उतना क्या ये सो कहने लगा, सुबह दिखवा दो। तो एक आँख आदमी ते दिखवा, ते मैं दिखवाऊंगा। हम डॉक्टर तो नहीं जाना, कैसे हो? अच्छा, ते डॉक्टर को मोनी क्या बोलूं दिखवा? देखो वो तो अभी आते हैं, कहाँ हो? कौन आते हैं? अपनी कहाँ है? उनकी है आदत। मैं तो जा, जा, तुम अरे कौन जा? कौन जा? अरे! कौन जा? Come on, baby. अबे माँ यार, जा, घरे जा। अरे तू कल रांध दे बच्चा, रांध दे। हाँ, जा रहा है। मुझे लगे भूख, तेने तो कछु नहीं खवा, चरैया कैसो हल्को पेट है, मैं जा रहा खाना खाबे, ठीक है? हाँ, जा। It's time, you ready? और कितने काम है हो है? एक तो मैं घर रात नहीं है, ऐसे ही मचा रहा तो हैंग। अब तो जिया है काजल, और इसे करो, आओ, आओ। जान तो दे, का आता भाई बात। ससुर जी। ओ काजल ए, कहाँ गई? हैं? अबे तो बैठी थी रे। कैसो डरो, कैसो नहीं डरो हुआ। ब्याह कर लेते का दो भज्जा, तो सही रहा तो। कैसो लगो घर। ये तो भगवान। का करो, का ना करो। यहाँ नहीं जाने कहाँ चले गए। और वो नहीं जाने कहाँ चलो गए। अरे, इधर आ। का कर रही तुम? मैं? हैं? बैठी जाती जो सामान डालो तो ना टर टर सुजो करत थी। का है ना? हैं। ससुर को है ही नहीं यहाँ घर में। आओ। भौजी होती तुम्हारी। आओ। कर लेती अब। जो तुम सही कहा। जान यहाँ तना झारखंड है। अच्छा। हाँ, भौजी देख हुई। हाँ, सो उनसे चीज आ सकत जो कि हाँ। का चीज जुगाड़ लगावा देवे। हाँ। हाँ। अब तुम हती थी। हाँ। जो लो, सो जो लो, अच्छो डोरा तू। ओका, अब तुम्हें लव स्टोरी से फुर्सत ना थी, का कही। अब ऐसा ना का भज जाते। आई तो कैसो का जीव है। हाँ, ऐसा नहीं का नहीं अब। क्या कही? हाँ। तो जीजा से कह रहा जी। हैं? अरे मैं तो फिर बूढ़ो ही भाव जात। हाँ, मैं उनसे के हूँ। हाँ। हाँ। ओ, हैंद की लगवा दे जी कौन थे? अब पहले बड़ी तो आ जावे, अरे हल्की की तो भौजी लगा दे है। जौन घर में दो दो हुए, हाँ। करवा दे जी ते। हाँ, जो तुम सही कहा। मतलब भौजी की हल्की बहन भी हुई है। हाँ। वो तो जुगाड़ बन जाना फिर। जो तो सही कही। हैं? हाँ। अब यहाँ से तो करने ही आओ। हाँ। तना पैसे चाहने आओ। बहुत है अपने लो, तुम्हें पता नहीं आवे। हाँ। ओ का? का बिन्नू? हाँ। अब तो नहीं मारत। मारत नहीं आओ का? कबहूँ कबहूँ तो दिन भर में दो दो तीन तीन बेर मारत। का? लठिया, हैं? थापड़ा, हैं? थापड़ा। हैं? ओ का मारत है? रुक जाओ। आउन दो ससुरा हैंद के संगे गओ ना ऊ। हाओ। हाओ, तो वही से, वही हाँ बताऊं ने। हाओ। वही देख लेत है अभी। हाओ। ठीक है? अब कहीं तो लोग छुए है ही ना कबहूँ। अब कहीं तो माँ भी हगू माँ है। हाँ। वो का भेसड़ी को लोग बिलोए जे पूरे चारों साइड से। ठीक है? ओह नो! तो देखो जीजा, इते हम जान लगत खेलबे, अच्छा। तुम्हें सब बता दे। गेंद एन करा। हाँ, और जो इते ही जा टट्टी का है। इते? हाँ, शाम के। खुले में? खुले में तो जाते ही है हम। कहीं कोई देखत नहीं है। हाँ, हाँ, जे का गड्ढा तो बने। तू गड्ढन में का आया था? वो का, और भगया है अपनी। जो पानी भरो रात। मछाइयाँ छाइयाँ तो नहीं है, तो चलो पकड़ ले दो दो चार चार। जी, जी, है, उनमें बिल्ला, जी, जी। अरे तो मैं बिल्ला नहीं खाती, चकट्टे खात। जब तो तुम ऐसे चपट्टा से या चपट्टा से? तो सीधी सीधी बता, मैं नहीं ये खात जो गोस बन रहा। हम तो ये खात दबा दबा। और दूसरन को मांस खा से मांस नहीं जो आया था। और देख तो मैं कितना मोटा होगा। और मोटा होगा, जाओ, है दिन। आय हाय, जा घड़ी। आ, जा तो अच्छी थी लगात। का? घड़ी। अरे भागे मत, जा तो अरे, वो कौन है गिफ्ट में? अरे सर, हमें चाने चार अरे दुनिया यार। ने दई हो। तो मैं यही तो वादा था, अब घड़ी चाने का तो। घड़ी चाने चार लड़ाई हो पाए। तो देख, मैं जा नहीं दे सकता, जा मुझे कौन दे जाती थी। अरे चार जी ने दई हो, हमें चाने माने चाने। ऐसे कैसे चाने है यार, तुम 50 रुपया की ले नहीं सकता, हम का 150 की या 200 की है। तो हमारा घर का यार। अच्छा, कई ससुराना देखा? हाँ, हाँ, हमें कछु देने यार, चीज बस देने यार। जब तो तोई ससुरानो ही बनी, सुने चढ़ जा, मुँह का करने, मुँह लेके देने हो जब घड़ी तो, घड़ी तो दे दो, घड़ी दे दो। घड़ी, घड़ी नहीं देख मिल रहा, हाँ। तो तुम घड़ी ना दे हो? हाँ, नहीं दे रहे हैं। ना दे हो? हाँ, हाँ, नहीं दे रहे। नहीं दे हो? हाँ, ना दे अभी। मारा होगा, घड़ी नहीं दे है तो। रुक जा, अब मैं कोई मारा है। अब तुम दबाए तो रुक जा, आने से अब बता। रुक जा, अब नहीं रोकने, तू एक है ही नहीं रोकने। टेंशन नहीं है। चल, घर चल। ना दे है। क्या गई? हैं? देख। कहीं? कहाँ घर चल? घर जाने घर। नहीं जो अंदर। ए, छाती पे लात धर के कर जा रही है। अरे तब वो ससुर की, अरे ते ना दे पे बिल्लू। अब तो ये बता जिज्जी, वो घड़ी दे दी तू, तो उनको काबिल हो जातू। ना कछु दे दी थी, तो का हो जातू? तो ते ही खुद बता दी कि तुम्हारी इत्तो बड़ा बड़ा सही ला रहे, 250 पचास की घड़ी नहीं आ सकता। तो तुम दे दी। बात 250 बाई नहीं है। हाँ। बात देखत में अच्छी लगत सोवा है। अच्छी तो लगे ही, कौन 10 जाती अच्छी लगे। हम लोग घड़ी की कमी देख पहले। हाँ, देख। 400-400 वाली पे, तुम तो सोचो 250 वाली पे, का रे? 250 हम तो का नहीं ले पाते, चल। तो जान तो दे, दे रहे नहीं है। नहीं, का? जाने। अपन तो इतना ही मारता है आप। चला, इधर हमें रुकना ही नहीं है। उलवा जा। जो तो पहले, जो बता दे, पहले मुँह ही तो सुन ले। कोई बाप ने मुँह गाड़ी कैसे दे रही थी, सास की घड़ी तो लेनी को आया। मत ले नहीं पा रहे। सास के एक बिन्नू हती दे, सब दे दो तो काहे? बिना टीका को कैसे भग गओ? ओ, जा सही कही रे। 200 तो बच गए टीका की। का? अब नहीं बुलाऊंगे। अब नहीं बुलाऊंगे। हैं? बैग तो उठा लो। अरे कोई नहीं, चल बैग कछु नहीं। मैं तो अपना मेरा लोग में ऐसी हालत छोड़ दे। अब नहीं बुलाऊंगा। हाँ। ते जज्जे सुधार आज ससुर के यहाँ। अब मुँह लेकर ब्याह का आवाज है। पहले मुँह तो लग जान दे, जुगाड़ मैंने कही है अबे अब बिन्नू तो से। हाँ तो, हाँ तो। हल्की भौजी की, तो भौजी की। हल्की बहन के संगे का वाले भी। तोतला है तो ओकर होने है ब्याह, मुँह है होने। तो हो जाएगा तो ये ऐसी, ऐसी आदत नहीं है, ऐसी, ऐसी। तो ये चाहे ऐसी, ऐसी। अब तो खत जाने से मैं कहते नहीं कि ऐसी, ऐसी आदत है। तो ये हमने से मुकाने की ऐसी, ऐसी आदत है। हम नहीं कह। हम तो खुद नहीं कहे।